कैसे बे साले बिलवा, ते तो आज बहुत बड़े धमाका करबो वैसे कहत रहेस। जब तोर से कोई प्लानिंग ढंग से नहीं हो सके तो पहले लफर लफर मत मारे रहे करते हैं। हो गे तोर, कि अउ कुछ बाकी है? तोला तो कुछ प्लानिंग में शामिल करना से बेकार है रे। ले ना भाई, जल्दी बता ना यार, आज के का प्लानिंग है तेला मैं जाने बर ना का बताऊं तो मोर जी है कैसे उकुल बुकुल होवत तेला। आज के प्लानिंग एकदम जबरदस्त प्लानिंग है, ते चिंता मत कर, थोड़ी देर बाद तोला पता चल जही, वो प्लानिंग में तहू शामिल है। बहुत दिन हो गए करिया भाई, मुर्गा उर्गा ककरो यहाँ के चुरा के नहीं खान यार। तो बात तो सही है पकलू भाई, हमर मोहल्ला में काकर यहाँ मुर्गा चुराए के लेके। बंटी टूरा यहाँ के मुर्गा मन है तगड़ा, एकदम जबरदस्त खाए के लेके। ककरो घर के रहे, हमला का करना है, हमला मुर्गा खाए से काम। फिर वो बंटी टूरा जान डरही ते गड़बड़ नहीं होही यार। हमर मन के दोस्त भी हरे ओहा, अउ ओकरे यहाँ मुर्गा चुराना ठीक रही? बेटा, दिल नहीं, दिमाग से सोच। तही बता दे ना, ते का बोलेस, मोला तो एको कनिक समझ नहीं आइस। ते पूरा बोदवा छस रे, तोला शॉर्टकट के भाषा में समझाथों त समझे नहीं आए। मोर बात ला ध्यान से सुन, प्लानिंग में ना वो टूरा ल तको शामिल कर लेबो, लेकिन वो कुछ बताना नहीं है, हम का करबो, कैसे करबो, एकर बारे में बिल्कुल भी भनक नहीं लगना चाहिए। तोर कहे के मतलब वही हरे का? हाँ हाँ, बिल्कुल वहीच हरे। ओकर चीज ला हमन खाबो, लेकिन वो टूरा ल लगही कि हमर चीज ला ओ ह खावत है। हाँ, बिल्कुल सही समझेस ते ह। अउ साथ ही में हमर चोरी पकड़ाए के टेंशन तको खत्म हो जाही। तो कैसे पकलू भाई, कर देन फिर आज धमाका? यहू कोई पूछे के बात हरे, बिल्कुल करबो धमाका। सही कहथस भाई, तुम्हर प्लान में महू शामिल हों? हव रे हव, हमर धमाकेदार प्लान में ना तहू शामिल हस। थोड़ा बहुत कोई हिंट देतेस त बने रहतेस कहत रहे। नहीं नहीं, रहन दे, रहन दे, कोई जरूरत नहीं है हिंट के। ए टूरा ह अतना हे करत हे, मतलब कुछ अच्छा प्लानिंग होही एकर मन के। आज तो मजा आ जाही, तैसे लगत हे। का सोच में पड़ गेस रे बंटी? नहीं नहीं, कुछ नहीं सोचत हूँ मैं। तोर मन में का चलत हे, ते ह मोला पता है रे, ते भले मत बता। अउ खुश हो ले, मन में बने खुश हो ले। तोला थोड़ी पता है कि हमन तोरे वाट लगाने वाला हन। अब ते ह का सोच में पड़ गेस रे? नहीं नहीं, महू कुछ नहीं सोचत हूँ। ये हद देख ले साले मन ला, ये जगह दोनों टाइम पास करत हे। अउ मैं ह देखत हूँ कि ये मन ला कतना देर आही ऐसे कहिके। मैं ह मुर्गा ला मार डरे हूँ, ओला निमार तको डरे हूँ। ये मन एकाध झन टूरा मन आतिस त काटतेन ऐसे कहिके देखत हूँ, त तुमन तो भाई आबे नहीं करत हो। तुम्हर मन के आए के विचार अगर नहीं रहिस होही त वही ला बता देना रहिस ना, आज नहीं करन प्लानिंग, आज के ला कभू देख लेबो ऐसे कहिके। मैं वहाँ चुतिया मन टाइप से देखत हूँ। मैं ह तो कुछ जानतेच नहीं पकलू भाई, ये टूरा प्लानिंग है, प्लानिंग है ऐसे कहिके भर बताइस, का प्लानिंग है तेला बताबे नहीं करे मोला। ये साले बिलवा टूरा के हर काम ह इसने गड़बड़े वाले रथे गा। कैसे? तोला का बोल के भेजे रहे मैं? बंटी साथ में तुमन दोनों झन ह जल्दी से आ जहू, तहन मुर्गा कटिंग वटिंग करबो, ओकर बाद जल्दी से बनाबो ऐसे कहिके तोला बता के भेजे रहे ना, तभो ले कैसे? भैया, भैया, रहन दे, ज्यादा ताव मत दिखा। ते जो बोलत हस ना, मोर बर्दाश्त से बाहर हो जात हे। ए जगह आके मोला 2 मिनट भी नहीं होए हे, अउ ते आके होशियारी मारत हस। ते देकर साथ हमन जाए बर निकलतेच तो रहन का एदे। भैया, भैया, रहन दो, रहन दो। तुम्हर मन के बहसबाजी बंद करो अउ चलो, जल्दी से अब काम करबो। साले कमीना, दांत दिखावत हवस। भैया ना, रहन दे, ते दिमाग ला मत चाट अब। ये हुई ना बात। यारा तेरी यारी को मैंने तो ले चलो, अब पार्टी की तैयारी भी तो करना है। ले चल तो फिर। एदे वाला मुर्गा हरे, एकर पंख वंख ला खींच के पूरा साफ कर दे हूँ, अब काटे बस के बचे। मुर्गा तो मस्त लगत हे पकलू भाई, जबरदस्त। कैसे रे बंटी, मुर्गा अच्छा है नहीं? हाँ भाई, मुर्गा तो एकदम जबरदस्त है। कहाँ ला हो मुर्गा ला? मुर्गा ह तो यहाँ के नो हरे भाई, आने गाँव के हरे, बहुत दूरिहा ले लाहन। 1000 के हरे मुर्गा ह। एकदम जबरदस्त है मुर्गा ह। मुर्गा के पंख वंख ला तो मैं साफ कर दे हूँ, अब कटिंग फिटिंग के काम ला तुमन दोनों झन ह देख लो। अउ पीस ला बने बड़े बड़े रखू, नान नान मत करहू, ठीक है? हाँ हाँ, ठीक है, ठीक है, ज्यादा ज्ञान मत दे अब। मुर्गा चोराय में तो एकदम माहिर हस यार, एकदम ऐसे टप ले पकड़ के ला लेस। तबे मोला आलतू फालतू आदमी समझ रखे हस। हमर आज के पार्टी तो धमाकेदार हो जाही पकलू भाई। हाँ भाई, बिल्कुल। कैसे लगे हे आज के मुर्गा के टेस्ट ह? एक नंबर हे पकलू भाई, दिल खुश हो गया एकदम। हमर मन के साथ में रबे ना तो तोर दिल ह हमेशा इसने खुश होत रही। मंटू बेटा, हमर एक ठो मुर्गा गंवा गे हे, देखे हस का रे? सब डहन खोज डरेंव, कोई डहन दिखते नहीं मोला तो। ए साले टूरा मन ह हमरे मुर्गा ल मार के मुही ल खवा दिस का यार। मेरे तो एल लग गए, मेरे तो।